कला समृद्ध है। तो चिंता ये बात के है कि ये साल में माननीय मंत्री जी से चाहूँ कि कम से कम प्राथमिक स्तर में छत्तीसगढ़ी भाखा के पढ़ाई ला चालू कर देवय, चलिए। ताकि हमर लइका मन बर चलिए, मंत्री जी। एक बढ़िया व्यवस्थित बन जाए। माननीय भावनात्मक रूप से तो अच्छा है, पर हमर छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाना है कि नहीं बढ़ाना है? पूरा देश के शिक्षा के स्तर पर लाना है कि नहीं लाना है? जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन छत्तीसगढ़िया संदेश के टीम से हमन ह अइसन वीडियो बनाथन जो छत्तीसगढ़ियावादी हो। अभी जो आप मन वीडियो ला देखे हो, ये हमर विधानसभा में जो सत्र चलत रथे, उहाँ के वीडियो हरे, जेमा निषाद जी जो विधायक हे कांग्रेस से, वो ह अपन बात ला रखिस के प्राइमरी शिक्षा जो हमर छत्तीसगढ़ में जो चलत हे, ओकर माध्यम जो होना चाहिए, वो छत्तीसगढ़ी में होना चाहिए। तो ये एकर कहना है कि माध्यम जो शिक्षा में जो लइका मन ह पढ़थे, वो पूरा माध्यम ही शिक्षा छत्तीसगढ़ी में होना चाहिए। वो सिर्फ एक सब्जेक्ट या फिर एक चैप्टर से में सीमित नहीं होना चाहिए। तो हमर जो शिक्षा मंत्री के जो जवाब है, तेला आप मन सुनव। कला समृद्ध है, तो चिंता ये बात के है कि ये साल में माननीय मंत्री जी से चाहूँ कि कम से कम प्राथमिक स्तर में छत्तीसगढ़ी भाखा के पढ़ाई ला चालू कर देवय, चलिए। ताकि हमर लइका मन बर चलिए, मंत्री जी। एक बढ़िया व्यवस्थित बन जाए। माननीय अध्यक्ष महोदय, कुंवर सिंह निषाद जी के जोन प्रश्न है, वो भावनात्मक रूप से तो अच्छा है, पर हमर छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाना है कि नहीं बढ़ाना है? पूरा देश के शिक्षा के स्तर पर लाना है कि नहीं लाना है? चलो, छत्तीसगढ़ी के अतेक रिहिस, तो तुम्हर बैठे है पूर्व मुख्यमंत्री जी है, ये आत्मानंद स्कूल, छत्तीसगढ़ी आत्मानंद स्कूल काबर नहीं खोलिस, अंग्रेजी के काबर खोलिस? जरा एकर जवाब दे दे। आखिर जरूरत का चीज के है हमला? भावना अलग चीज है, अउ छत्तीसगढ़ के बच्चा मन के भविष्य ला बनाना, ओला आगे बढ़ाना, राष्ट्रीय स्तर के कंपटीशन में शामिल होना, ये एक अलग चीज है। तोर भावना से मैं भी सहमत हूं, परंतु आज के समय पे अगर हमला अंतर्राष्ट्रीय, राष्ट्रीय स्तर पर कंपटीशन में शामिल होना है, तो जोन ये देश के जरूरत है, ओकर हमला शिक्षा दे बर पड़ही। चलिए। अउ मैं माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय। माननीय कुंवर सिंह निषाद जी है, जोन बात ला बोलत हे, पहली बार तुमन मन 5 साल में छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी करे हो, कुछ नहीं करे हो। पहली बार मैं निर्णय ले हों, जोन 33,000 शिक्षक के हमन मन भर्ती करत हन, ओमे जोन मन एमए हिंदी करे हे, ओकर मन के भी भर्ती एमे करे जाही। ये पहली बार हमन मन निर्णय करे हन। मैं छत्तीसगढ़ी के बात करत हूँ माननीय अध्यक्ष महोदय, छत्तीसगढ़ी के बात करत हूँ। एमे भावना के बात नहीं है, छत्तीसगढ़िया मन के बोली के सम्मान के बात है। इकर मन के कहना है कि अगर आप मन छत्तीसगढ़ के जो शिक्षा के स्तर है, ओला उच्च स्तर में नहीं ले जाना चाहो का? संगवारी हो, इकर कहना है कि अगर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पढ़ाई के अगर माध्यम बन जाही, तो हमर शिक्षा के स्तर गिर जाही। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के शिक्षा मंत्री के कहना ये है कि अगर हमर छत्तीसगढ़ में अगर छत्तीसगढ़ी में पढ़ाई होना शुरू हो जाही, माध्यम बन जाही प्राइमरी स्कूल में, तो हमर छत्तीसगढ़ के शिक्षा के स्तर वो गिर जाही। त हमर मन के सवाल ये है कि अगर हमर छत्तीसगढ़ में अगर छत्तीसगढ़ी पढ़े से शिक्षा के स्तर गिर जाही, त का हम उड़ीसा में उड़िया पढ़े से का शिक्षा के स्तर गिर गे? का महाराष्ट्र में मराठी मन पढ़थे, वहाँ के स्टेट के स्टूडेंट मन ह, तो वहाँ के शिक्षा के स्तर गिर गे? का साउथ के मन ह, जो कन्नड़ है, तमिल है, ओमन ह अपन जो स्कूली शिक्षा है, ओमन पूरा स्कूली शिक्षा ही नहीं, पूरा हर चीज में, सरकारी काम काज में भी ओमन ह उहाँ के भाषा ला यूज करथे, त ओकर मन के का शिक्षा के स्तर गिर गे? का हमर प्रधानमंत्री ह, जो अभी आज के डेट में हमर प्रधानमंत्री है, जो सबसे लोकप्रिय है, वो ह अगर अपन शिक्षा ग्रहण गुजराती में नहीं कर रहतीस, त ओकर का शिक्षा के स्तर गिर जाए रहतीस? संगवारी हो, समझना ये है कि हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पढ़ाई में दिक्कत का है। अगर हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पढ़ाई से शिक्षा के स्तर गिर जाही, त बाकी प्रदेश में भी अइसन शिक्षा के स्तर गिर जाना रहिस हे। संगवारी हो, अगर अइसने बात रहतीस, तो हमर देश के जो राष्ट्रपति है, जे आज तक के सबसे लोकप्रिय और सबसे प्रिय राष्ट्रपति रहिस हे, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम, अगर वो ह शिक्षा अपन माध्यम, शिक्षा जो स्कूली शिक्षा है, और ओला अगर अपन स्टेट लेवल के जो माध्यम है, अपन भाषा में नहीं सीखे रहतीस, तो कभी साइंटिस्ट ही नहीं बन पाए रहतीस। संगवारी हो, एमे सोच ला बदले के हे। जब हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी के बात आथे, हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी स्टूडेंट के, छत्तीसगढ़ी कल्चर के बात आथे, त नेता मन ला अइसे का हो जाथे कि ओमन ला लगथे कि छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी अपनाए से, छत्तीसगढ़ी कल्चर अपनाए से शिक्षा के स्तर गिरही या फिर हमर संस्कृति ह धूमिल हो जाही। संगवारी हो, एमा सोच ला बदले लगही। हमन ए चीज के कड़ा विरोध करथन कि अगर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पढ़ाए से शिक्षा के स्तर गिर जाही। संगवारी हो, एकर बाद हमन एक वीडियो चलाबो, जे सबसे लोकप्रिय गुरुजी हरे, जेकर कहना है कि शिक्षा जो माध्यमिक शिक्षा होना चाहिए, जो प्राइमरी शिक्षा होना चाहिए, वो स्टेट लेवल के जो लैंग्वेज है, वही होना चाहिए। आप मन ओला सुनव। मैं भी उसी समाज की पैदाइश हूँ, उसी समाज के दबाव मुझ पर भी काम करते हैं। और ये रिसर्च मैंने संयोग से अपने बच्चे के प्राथमिक शिक्षा के बाद पढ़ी, पहले पढ़ी होती शायद, तब भी मैं क्या करता, दिल्ली में आपको एक भी अच्छा स्कूल मिलेगा ही नहीं जो मातृभाषा में पढ़ाता हो। एक ऐसा माहौल है, मुझे दया आती है उन बच्चों पर। वो घर में जब 9-10 महीने के होते हैं या 3 साल के जब होते हैं, तब वो स्कूल जाना शुरू करते हैं। 2.5 साल का बच्चा अपनी भाषा में कॉम्प्लेक्स सेंटेंसेस बनाना सीख जाता है अपने आप, बिना एक शब्द भी पढ़े लिखे। आप घरों में देखिए छोटे बच्चों को, अच्छे से वाक्य बोलेंगे, और 2.5 साल का बच्चा तो नए वाक्य बनाने लगता है, वो भी जटिल वाक्य, सरल वाक्य नहीं। उस बच्चे की इतनी गहरी पकड़ एक भाषा में हो चुकी है, एक भी दिन स्कूल नहीं गया है। और इसलिए मातृभाषा का अध्यापन जब स्कूल में होता है, टीचर को पता होता है कि बच्चे को भाषा पहले से आती है, इसे दुरुस्त करना है, सिखाना नहीं है जीरो से। और वो बच्चा बड़े अच्छे मूड से स्कूल गया, उसे मम्मी को टाटा किया, स्कूल जाके पता लगा टाटा नहीं बोलना, बाय बोलना है। उसकी दुनिया खिसक जाती है उसके पैर के नीचे से। वहां उसे पता लगता है कि भिंडी नहीं है, ये लेडी फिंगर है। तुम जो लाए हो वो आलू नहीं है, पोटैटो है। रोटी नहीं है, ब्रेड है। ठीक है, ब्रेड तो वो होती है, नहीं, वो सब ब्रेड्स होती हैं। समोसा है ही नहीं इंग्लिश में, उसको पता लगा कि होता ही नहीं है तो। और वो बेचारा एक अजीब सी कश्मकश में है। उसे अपनी भाषा में सीखना था कि जीरो क्या होता है, संख्या क्या होती है, एक क्या होता है। उसे अपनी भाषा में सीखना था कि सरकार क्या होती है, दुनिया क्या होती है, चलती कैसे है। उसे सीखना पड़ रहा है कि पहले ये समझो कि दुनिया नहीं, वर्ल्ड होता है। अब उसकी आधी से ज्यादा ऊर्जा वर्ल्ड पे अटकी हुई है और बाकी बची खुची ऊर्जा से वो समझ रहा है कि वर्ल्ड होता क्या है। उसकी आधी ऊर्जा लग गई नंबर, शब्द याद करने में, ना कि ये समझने में कि संख्या क्या होती है, नंबर क्या होता है। एक अजीब सी साजिश दुनिया भर में चल रही है कि दुनिया के हर बच्चे को उसकी मातृभाषा से बचपन में ही वंचित कर दो, उसे एक ऐसी भाषा में सिखाओ जहां उसके लिए वो भाषा सीखना अपने आप में चैलेंज हो। और इसलिए आप देखेंगे कि अगर ज्ञान की दुनिया में दुनिया भर की भाषाओं के आम आदमी शिरकत नहीं कर पा रहे हैं, गलती से भी ये मत सोचिएगा कि दिमाग वाले लोग बहुत कम होते हैं और वही आगे बढ़ते हैं। दिमाग वाले अधिकांश लोगों को बचपन में ही खत्म कर देने की साजिश दुनिया भर में चल रही है। और जो अपनी भाषा में पढ़ ही नहीं पाएगा, वो कैसे आगे बढ़ेगा, कैसे सीखेगा? मैंने 10वीं क्लास तक हिंदी संगवारी हो, आप मन के का विचार हे? आप ए टॉपिक में अपन का विचार रखथो? का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पढ़ाई होना चाहिए कि नहीं होना चाहिए? जैसे कि उड़ीसा में उड़िया चलथे, महाराष्ट्र में मराठी चलथे, बंगाल में बंगाली चलथे, अउ गुजरात में गुजराती चलथे। वहाँ के शिक्षा के माध्यम ही वही बन गए। संगवारी हो, आप मन ला बता देवन कि हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी लिपि भी हे, त का हमर छत्तीसगढ़ी में पढ़ाई काबर नहीं हो सके? संगवारी हो, एमे आप मन विचार अपन रखो, आप मन के का कहना हे, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।